आप सुन रहे हैं डीजे रवि रंगीला ऑफिशियल को सुगौली का शानदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। कंचन राज हाजीपुर वैशाली। गोरे गोरे हथवा में लेलू में हदीरा चाहिए हो। गोरे गोरे हथवा में लेलू में हदीरा चाहिए हो। कोई से के जी पगेला तनी जइह समझाई हो। कोई से के जी पगेला तनी जइह समझाई हो। बिना तोहरा दिल न लागी गइलू दिलवा दुखाई हो। कोई से के जी पगेला मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। समझाई हो। जी कंचन राज हाजीपुर वैशाली। दोसरा के खुटावा से रानी बन जाइबू। छोरी साथियारावा के पिया घरे जाइबू। दोसरा के खुटावा से रानी बन जाइबू। छोरी साथियारावा के पिया घरे जाइबू। रातों दिन तोहरे याद जाने हमके सताई हो। कोई से के जी पगेला तनी जइह समझाई हो। बिना तोहरा दिल न लागी गइलू दिलवा दुखाई हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जी कंचन राज हाजीपुर वैशाली। दिन नहीं कटे रतिया जगल बितावे। अंकित बाबू तोहके रोई के भुलावे। दिन नहीं कटे रतिया जगल बितावे। अंकित बाबू तोहके रोई के भुलावे। राहुल राजा धानी के गइलू दिलवा दुखाई हो। कोई से के जी पगेला तनी जइह समझाई हो। बिना तोहरा दिल न लागी गइलू दिलवे दुखाई हो। स्टूडियो रोशनपुर सपहा।